पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 17वां एतवार, जुलाई महीना केर 30 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 13 वचन संख्या 44 से 52। यीशु कहलाई, स्वर्ग के राइज खेत में लुकाल खजाना लेके हेके, जेके क्यों आदमी भेटेल और फिर लुकाई देवेल, ताले वो रिझे जायल और सब कोनो के बीच के वो खेत के किन लेवेल। फिर स्वर्ग के राइज सबसे बढ़िया मोती के खोजैया व्यापारी नियर हेके, गोटेक मुरुक दाम के मोती भेटाई जाल से वो जायल और अपन सब कोनो के बीच के वो मोती के कीन लेवेल। फिर स्वर्ग के राइज समुद्र में फेंकल गोटेक जाल तैर हेके, जे कि सब बरन के मछली के समेट लानेल। जाल भर गले मछली धराय मन वो के आयर में खींच लेवेन, तब वो मन बैठ के बेस बेस मछली के चुन चुन के ढोटी मन में रखें और खराब मछली के फेंक देवें। दुनिया के अंत में इसने है होई, स्वर्ग दूत मन जाय के धर्मी मन से बदमाश मन के अलग कह देबाएं और वो मन के आइग केर भाटा में फेंक देबाएं, वहां वो मन कांदबाएं और दांत छपते रहबाएं। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कमाय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेनियर आदमी दुनियादारी खजाना और दामी दामी मोती मन के कमाएक लगिन चिंता करें, तकलीफ उठाएं और बलिदान करें, वह नियर चाहे वो कर से हो ज्यादा ईश्वर केर असल ईश्वर केर राइज केर असल मूल्य के बुझ के उके अपनाएक लगिन चिंता करे चाहिए। छोटका रूप में मुख्य विषय ये है कि ईश्वर केर राइज केर असल मूल्य और उके पावेक लगिन बलिदान। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, ईश्वर के राइज काहे के प्रभु यीशु काइनो नमूना मन के जरिए ईश्वर के राइज के बखान करें। आज के सुसमाचार पाठ में प्रभु यीशु ईश्वर के राइज के गुण और लक्षण के समझायक लगिन 3 नमूना बताएं, यानी लुकाल खजाना, दामी मोती और फेंका जाल के नमूना। तीसरा वाला यानी फेंका जाल के नमूना केर संदेश गेलक एतवार दिन देवल गोहम और जंगली घास के नमूना संगे खाप खायल। ये नमूना में बेस मछली गोहम है के और खराब मछली जंगली घास है के, सेकर से हमरे उके आइज नहीं लेगा, आइज खाली पहला 2 नमूना मन के लेगा, पहला 2 दृष्टांत मन के लेगा। ईश्वर के राइज एक समाज के जहां संपूर्ण रूप से ईश्वर के शासन चलेल, चाहे ईश्वर के गुण जैसन कि निस्वार्थ प्रेम, दया भाव, सेवा भाव, त्याग बलिदान के मनोभाव, सच्चाई, न्याय और शांति राइज करेल। लुकल खजाना और दामी मोती के नमूना द्वारा यीशु बताए खोजन की ईश्वर के राइज दुनिया के शुभ धन संपत्ति जैसन की सोना, रूपा, हीरा, मोती से हो बगरा मोल के रह के, बगरा मूल्यवान है के। जब हमार दिल, परिवार, समाज और जीवन उपरे ईश्वर हैं संपूर्ण रूप से शासन करें, यानी ईश्वर के गुण जैसन कि प्रेम, शांति और न्याय हमार मन और दिल उपरे राइज करेल, तब कितना खुशी के बात है कि ये खुशी के पावे के लगिन कितनो त्याग करे यानी तकलीफ उठाए लगिन। तैयार रहे चाहिए, जे मन परिवार, समाज और दुनिया में प्रेम, शांति, न्याय और भाईचारा के राइज ठहराए के मोल के बुई जाए, से मन कर लगे उतने हैं त्याग करे तैयार रहें जितना एक आदमी अचानक भेटल भंडार के अपनाए और एक व्यापारी मुर्ग दाम के मोती किने लगिन अपन सब कुछ बेचलाए। दूसरा गोठ में कहा भले जेन यार आदमी मन दुनियादारी खजाना और दामी दामी मोती मन के कमाए लगिन चिंता करें, तकलीफ उठाएं और बलिदान करें, वह नहीं यार चाहे उकर से हो ज्यादा हमार परिवार, समाज और दुनिया में प्रेम, शांति, न्याय और भाईचारा के हाव भाव कमाए यानी ईश्वर के राइज फैलाए लगिन चिंता करे चाहिए। पहला नमूना यानी दृष्टांत जेके छिपाल खजाना के दृष्टांत कहल जायल। ये दृष्टांत के द्वारा प्रभु यीशु बुझायन कि एक मजूरी कमैया आदमी ओकर मालिक के खेत में माटी कोड़ेक बेरा वहां लुकल गोटे खजाना यानी भंडार पालक। खजाना चाहे भंडार भेटाई जाल से वो का करलक, वो के लुकाई देलक और एक एकदम दामी मोती खोजैया व्यापारी कोनो गोटेक दूर देश में मुरुक दाम के मोती पावल से ओकर हकदार बने के लगिन, जेन यार अपन सब कोनो के बेच देलक, वह नियर ईश्वरीय राज के भंडार और मोती के कमाए के लगिन त्याग करे चाहिए। साहित जे आदमी भंडार पालक वो दूसरा मन के खेत में माटी कोड़ात रहे, से कर से भंडार भेटाई जाल से ओकर ऊपर और तनिक मट्टी दे के ओके छिपाई देलक होई, कारण कि अगर मालिक के पता पड़ी कि ओकर खेत में भंडार लुकल है वो गो ओके बिल्कुल बेचक नहीं खोजी। से कर से मजूरी कमैया आदमी चुपचाप से अपन घर जाए के अपन सब कोनो के यानी घर दूरा सब कोनो के बीच के वो खेत के मालिक के मोटा पैसा दे के वो के किनलक। जब वो खेत के पालक तब ओकर खुशी के सीमा नहीं रहे, वो अपन सब कोनो बेचे नहीं हिचकिचालक, कारण कि वो जानत रहे कि जे भंडार ओकर भीतरा है ओकर सामने ये त्याग कोनो ना लगे। इके बुझायक लगिन हमर अंचल में देखल सुनल गोटेक नमूना देवा। हमरे सुने पाविल के क्यों क्यों आदमी मान पुरना जुग केर हनुमान छाप और बंदरा छाप केर ढेबुआ यानी तंबा पैसा खोज बुलेन, उके पाविक लगिन कितनो दूर जाएं और कितनो तकलीफ उठाएं, कितनो खर्चा करें, कारण कि वो मन विश्वास करें कि वो कर दाम लाख लाख रुपया है, मगर आखिरी में ठकाई जाएं। अगर आदमी मन दुनियादारी संपत्ति लगिन उतना तकलीफ उठाएं, होले आत्मिक संपत्ति लगिन और कितना तकलीफ नहीं उठाए चाहिए। तंबा पैसा खोजाई मन उतना उतना बलिदान करल पाचे ठकाई जाएं, मगर ईश्वरीय राज केर धन खोजैया मन केर बलिदान बेफायदा बिल्कुल नहीं होवेन। जे मन ईश्वरीय राज केर खजाना पावेन से मन केर खुशी केर सीमा नहीं रहेल। अगर हमरे ईश्वर के राज के उतना मूल्यवान सोचिल यानी अगर ओकर असल दाम के बुईजी ईश्वर के राज के असल दाम के बुईजी होले ओके अपनाए लगिन कितनो हो त्याग करे यानी तकलीफ उठाए तैयार हुआ का हमरे ईश्वरीय राज के असल मोल असल मूल्य के बुईजी की हमार असल खजाना और मोती का है के हमार परिवार और गांव पड़ोस में हमरे कौन चीज के पहला ठाव यानी मुख्य स्थान देवी। ईश्वर के राज के सपना के हमरे हमार छुआ पुता मन में कितना ढुकाए पाई रही। अनेक पढ़ल सिखाल यूथ मन के ओमन केर जीवन केर लक्ष्य और उद्देश्य केर बारे पूछा बोले ओमन ई लेके कहेन मोर जीवन केर लक्ष्य है के बेस पाठ पढ़ेक, फर्स्ट क्लास पास करेक, बढ़िया नौकरी पावेक, इज्जत से शादी करेक और घर संसार बसाएक। ई सब एकदम दरकार है और करे चाहिए, कोनो गलत बात के तो नहीं कहा था, मगर का ये सब मतलब पूरा स्वार्थी ना लगे। अगर हमार देश डूबा थे, अन्याय अत्याचार है, नफरत के माहौल आए, भेदभाव है, भ्रष्टाचार और घुसखोरी है, ओकर बारे हमार एकोटो चिंता नखे, कोनो सपना नखे। और अगर हमरे अपन स्वार्थ के घेरा बाहरे देखे के नहीं को झील होले हमार खजाना कहाँ है। अपन स्वार्थ के दुनिया अपन खजाना है के। दूसरा बात, हमार असल खजाना और मोती का है के? का हमरे खाली बाजार के सबसे नया दामी दामी और चमकीला लुगा, सामान पत्थर, मशीन, मोटर गाड़ी, मोबाइल फोन इत्यादि से हमार घर के सिंगराय के काम में धंधा लही व्यस्त ही। आज के सुसमाचार मुताबिक वो कर से ज्यादा हमरे के ईश्वरीय गुणमान से अपन परिवार के सिंगरायक लगिन मेहनत करे चाहिए। जहाँ हमार धन है वहाँ हमार मन और ध्यान है। अगर हमरे खाली फैशन और आरामदायक चीज के हमार असल खजाना और मोती मनाती, तब हमार परिवार असल सुख शांति, प्रेम, सेवा भाव, त्याग करे के गुण से कोस कोस दूर रही। अगर हमरे ईश्वरीय राज के गुण मान के हमार असल धन मनाती, होले हमार मन ध्यान स्वर्गीय धन के खोजेक और कमाए को प्रे लगल रही। जे मन जुर्म जुटा खोजेन से मन पावे करें, और जे मन पावेन से मन केर खुशी केर सीमा नहीं रहे। जे दिन से यीशु केर चेला मन ओकर सिखाल ईश्वरीय राज केर खजाना और मोती केर खोजार में अपन घर दुरा, डोंगा, जाल और धंधा के त्याग कर लाए, से दिन से लेके आज तक अनेक जन क्रिस्तीय भाई बहन मन, अनेक जन मिशनरी मन अपन सब कोनो के छोड़ के ओहे राज केर खोजार में लाई गाए। कितना जन सतल गेलाई, कितना जन मिशनरी मन सतल गेलाए और प्रभु के राज लगिन जान हो देलाए, चाहे शहीद बनलाए। फादर सिस्टर मन के अलावा कई जन बेस दिल और मतलब के आदमी मना आए, जे मन न्याय, सच्चाई, समानता, मानव अधिकार लगिन सख्त ठड़ाएं और अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के विरोध करें। कई जन डॉक्टर और नर्स मन कोरोना काल में छुट्टी नहीं लेके कोविड रोगी मन के जान बचा लाएं। क्यों क्यों माने अपन जान के खतरा में डाल के ये डॉक्टर और नर्स मन छुट्टी ले जे के बदले रोगी मन के सेवा करके वो मन के जान बचा लाएं। क्यों क्यों सरकारी बाबू मन सच्चाई और न्याय के उठाई के रखे लगेन, चाहे गरीब मन के न्याय देवाए लगेन, अपन प्रमोशन के हेरा लाएं, नौकरी से इस्तीफा दिलाएं, अपन ऊपर मुकदमा दर्ज कर दिलाएं, कठिन जगह में ट्रांसफर होवे ग्रहण कर लाएं। हमारे छोटा नागपुर में शुरू शुरू में कई जन प्रचारक मन धर्म फैलाए काम में भालू मन के शिकार बन रहा है। ये सब ईश्वर के राज के गुण मन के मानवा समाज में बुनेक, रोपेक और उकर मूल्य मन के उठाई के रखे वो मन के त्याग और बलिदान रहे। कारण वो मन ईश्वर के राज के महत्व के बुझ रहा है। अगर वो मन उतना बाढ़ त्याग कर लाए आ होले हमरे छोटे छोटे विषय में ईश्वर के गुण मान के जोर देवे लगे, तन को त्याग करिल की, चाहे निंदा सुने तैयार आही की। यीशु के बताल अनुसार स्वर्ग यानी ईश्वर के राज के भंडार लुकल छिपाल भंडार है के ये लगिन कि इकर खुशी के खाली उमन अनुभव करें जे मन ये भंडार पावे लगिन दान देवे। यानी ओकर लगिन त्याग बलिदान करे तैयार रहे। बाकी मन से ये खुशी लुकल रहे का हमार लगिन हाँ ये खुशी लुई के कि हमरे के कोइड के बहराए के काम में लईगी, का हमरे के कोइड के बहराए के काम में लईगी। दूसरा नमूना के अनुसार ईश्वर के राज के खोजे पड़े, कारण कि वो दामी दामी मोती खोजैया व्यापारी नियर के सेकर से ओके हरेक परिस्थिति, घटना, आदमी और जगह में लगन से और मेहनत करके खोजे के चाहिए। बुराई के लहर के विरुद्ध पोहरेक खूब मेहनत नहीं कर ले, अपने ये राइज अपने से ये राइज हमार अचरा में आई के नहीं गिरी, चाहे ये राइज हमार अचरा में अपने से नहीं उतरी। अगर हमरे मान दुनिया के करंट के अगेंस्ट में विरुद्ध में जाए के कोशिश नहीं करब, ईश्वर के शिक्षा यीशु के शिक्षा अनुसार चालेक सहज ना लगे। जे मन यीशु के गुड़ियाक अपन क्रिस्तीय जीवन के सबसे बड़ लक्ष्य है के सोचें, से मन के अपन मतलब में पुख्ता दृढ़ रहे लगिन, कितनो त्याग यानी तकलीफ उठाए लगिन तैयार रहे चाहिए। हो एक परेल दुनिया के चाल के नी गुड़िया ले, चाहे दूसरा मन जे लेखे चलें से लेखे चल ले, आदमी मान हमार हंसी निंदा करवाए, दूसरा मन जे लेके चलें से लेके नी चल ले, आदमी मान हमार हंसी निंदा करवाए। हमार गांव टोली और समाज में जे मान ईश्वर के राज के धन कमाए लगे कोनो फिक्र नहीं करें और खाली दुनियादारी धन कमाए में व्यस्त आए, से मान जरूर हमरे के पसंद नहीं करवाए और हमार निंदा गिल्ला आलोचना करवाए। ये रकम के विरोधीपन चाहे हंसी निंदा के सामना करे हो, ईश्वर के राज लगे हमार बड़का त्याग है के इके खुशी से करिल कि कुड़कुड़ी मन से। बेनती, हे दयालु आबा, कृपा देव के हमरे रौरे के राज के असल मूल्य के बुझे परब। हमरे मानिल की दुनियादारी खजाना और दामी दामी मोती से हो बगरा मूल्यवान है के रौरे के शांति, मुक्ति, न्याय, सच्चाई और मेल प्रेम के राज हमरे के शक्ति प्रदान करू कि हमरे ये स्वर्गीय धन के कमाए लगे कितनो तकलीफ उठाए और कितनो बलिदान करे तैयार हो और के खुशी रिजे करे परब। आमीन।